पवन सिंह विपक्ष के समर्थन करत बानी। हेलो दोस्तों, हम हैं भोजपुरी तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज पढ़ता। रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी तो का सोचत बनी। फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू कर जाओ। लोकसभा चुनाव 2024 के 7वां चरण के आज बिहार में 8 सीट पर मतदान भइल बा। काराकाट लोकसभा सीट उस 8 सीट में से एगो बा, जौने पर पवन सिंह निर्दलीय और उपेंद्र कुशवाहा एनडीए पार्टी से मैदान में उतरल बाड़ लो और प्रचार पवन सिंह जोर शोर से कइना ह। अब आज लास्ट वोटिंग के दिन रहल, एकरी बाद अब पवन सिंह प्रचार ना करिए। लेकिन यही बीच एक्स प्लेटफॉर्म पर पवन सिंह पोस्ट कैले बाना कि हमरी लगे एगो फेक वीडियो आइल बा जेमे हम विपक्ष के समर्थन करत बानी, लेकिन ई वीडियो पूरा फेक बा। हम कोनो पार्टी के समर्थन नहीं करत, बस हम काराकाट के जनता के प्यार चाहत बानी और ऊ प्यार 4 तारीख के पता चल जाई कि काराकाट के जनता पवन सिंह से कितना प्यार करेला और विरोधी से कितना नफरत। फिर ऊ कहना कि हम फिर से बता देतानी कि एकदम साफ बा कि हम कोनो पार्टी के समर्थन नहीं कैले। ई वीडियो पूरा के पूरा फेक बा। त रउआ लोग टेंशन मत ले। राउर पवन धन्यवाद। त रउआ लोग के ई खबर कैसा लागला? अच्छा लागला तो एगो लाइक कर दी और कमेंट में लिखी कि अब की बार केकर सरकार बनी, पवन के कि उपेंद्र कुशवाहा के। ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी तो सोची मत, फटाक दे चैनल के सब्सक्राइब कर ली। मिलतनी आगे के ताज़ा खबर। तब तक खातिर जय हिंद, जय भारत, धन्यवाद।